ए बखत के बड़का खबर निकल के आथे कोरिया ले। कोरिया म 50 मुर्गा मन के मौत होगे। 50 मुर्गा मन के मौत से इलाका म हड़कंप मच गए हे। बर्ड फ्लू के आशंका के चलत इलाका म हड़कंप मच गए हे। लोगन म दहशत के माहौल हे। बता देन कि कोरिया म 50 मुर्गा मन ला मरे पाए गए हे। टकुआ कोल्ड स्टोरेज कना 50 मुर्गा मन ला मृत पाए गए हे। एला लेके इलाका म दहशत फैल गए हे। तो बता देन, अभी के बड़का खबर आथे कोरिया ले। कोरिया म 50 मुर्गा मन के मौत हो गई, 50 मुर्गा मन मृत पाए गए हे टकुआ कोल्ड स्टोरेज कना। तो अभी के बड़का खबर कोरिया ले। कोरिया म 50 मुर्गा ला मृत पाए गए हे टकुआ कोल्ड स्टोरेज कना, जेला स्वास्थ्य कर्मी मन पीपीई किट पहन के करीब सैंपल रायपुर भेजे गए हे बर्ड फ्लू के आशंका के चलत। बता देन कि पाछू दिन बालोद म भी कौवा मन के मौत के मामला आगू आए रहिसे। हालांकि उमन के सभी के सैंपल जांच बर भेजे गए हे, कोनो के अभी रिपोर्ट नहीं आए हे। फिर भी एहतियातन मुर्गा मन ला डिस्पोज करे गए हे कोरिया म। तो कोरिया म 50 मुर्गा मन मृत मिले हे। टकुआ कोल्ड स्टोरेज कना 50 मुर्गा पाए, जेला लेके इलाका म दहशत के माहौल फैल गए हे। तो अभी बड़का खबर कोरिया जिला ले आथे। कोरिया जिला म 50 मुर्गी मन मृत पाए गए हे। ऐसे बताया जाथे, आशंका जताया जाथे कि ट्रांसपोर्टर मन सड़क किनारे मरे हुए मुर्गी ला फेंक के गए हे। हालांकि एकर सैंपल ले ली गए हे, सैंपल जांच बर भेज दिए गए हे। बर्ड फ्लू के आशंका चलत एकर सैंपल लिए गए हे अउ ओकर जांच बर रायपुर भेज दिए गए हे। तो अभी के बड़का खबर कोरिया ले। कोरिया म 50 मुर्गा मन मृत पाए गए, सड़क किनारे मृत मिले हे। बर्ड फ्लू के आशंका के चलत इलाका म दहशत के माहौल हो गए हे। स्वास्थ्य विभाग के कर्मी मन पीपीई किट पहन के सब्बो मुर्गा मन ला डिस्पोज करी। मुर्गा के सैंपल रायपुर भेज दिए गए हे। रायपुर जांच बर बर्ड फ्लू के आशंका के चलत रायपुर भेज दिए गए सैंपल ला। 50 मुर्गा के मौत के खबर के बाद इलाका म दहशत फैल गए हे बर्ड फ्लू के आशंका के चलत। तो अभी के बड़का खबर कोरिया ले, जी हां, 50 मुर्गा मन के मौत हो गए हे।